राम राम सभी भायां ने, म्हारा फेसबुक मित्रां ने। मैं भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरीमा, जिला नागौर, राजस्थान। सभी भाई जुड़ेंगे और शेयर कर देना। आज आपके बीच महादेव जी री अमर कथा, बहुत अच्छी कथा है। श्रावण सोमवार। गणपत जी बिश्नोई साहब राम राम, डीएस जाट भाई राम राम, बहुत बहुत धन्यवाद। राजेंद्र कुमार जी शर्मा साहब राम राम, खेम सिंह जी शेखावत साहब राम राम, अन्नराज जी सुतार साहब राम राम, प्रकाश जी जोशी मेरे मित्र, बहुत बहुत धन्यवाद प्रकाश जी आपका, रामलाल जी गंगवास दावा, हरिराम जी चोटिया साहब, बहुत बहुत धन्यवाद, आते ही शेयर कर दिया आपने। मदन सिंह जी, प्रकाश जी जोशी, डूंगर राम जी देवड़ा, हेमाराम जी धायल, बहुत बहुत धन्यवाद। लारा राम जी मैया, दिलीप सिंह जी सेंडवा, लाखाराम जी बिश्नोई, लखपत राम जी, बहुत बहुत धन्यवाद। खाली 1 मिनट के अंदर, मात्र 50 सेकंड के अंदर 200 से पार, बहुत बहुत धन्यवाद। अशोक जी कुमार जी, दिनेश जी शर्मा, बैराज जी सेन, डीएक्स जाट भाई राम राम, जगदीश जी बिश्नोई, बनवारी लाल जी खावा रामनगर, रामलाल जी गंगावास दावा, विजय जी पूनिया साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। दुर्गाराम जी पारीक साहब, बहुत बहुत धन्यवाद। हनुमान सिंह जी राजावत, अनुराग जी सुतार, सभी भाई शेयर कर देना। बहुत अच्छी महादेव जी री कथा आपको पूरा बताएंगे, अमरनाथ तीर्थ कैसे चालू हुआ। सदैव जी चौधरी साहब राम राम, आपकी खड़काली री पावन धरती हूँ। हरिराम जी चोटिया साहब, राम गोपाल जी जांगल, प्रकाश जी बोसिया और वेद प्रकाश जाट, सुभाष जी जाट, हैंग भायां ने राम राम, बहुत बहुत धन्यवाद आप सभी भायां रो। आप शेयर कर देना ज्यादा से ज्यादा। बनवारी लाल जी खावा रामनगर, एसपीआरएल राम राम साहब, बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयां ने, बहुत अच्छी कथा आपके बीच। ओम प्रकाश जी चौधरी साहब, प्रेम जी चौधरी, बहुत बहुत धन्यवाद प्रेम जी आपको। बनवारी लाल जी राम राम, रणजीत जी ओलख राणा, बहुत बहुत धन्यवाद। एसपीआरएल गंगाराम राम राम भाई, राम राम एसपीआरएल भाई, बहुत बहुत धन्यवाद आपका। सप्रल क्या है आपका नाम भाई साहब? आज तो दौर नागौर में ही, हाँ सा, बिल्कुल सा। प्रकाश जी राम राम, कन्हैयालाल जी बहुत बहुत धन्यवाद आपका। ओम प्रकाश जी देवासी, ओम प्रकाश जी जानी, हैंग भायां ने राम राम। चौधरी धर्मवीर जी, बहुत बहुत धन्यवाद आपका धर्मवीर जी। रामलाल जी जानी साहब, बहुत बहुत धन्यवाद। अर्जुन सिंह जी राम राम सा, हैंग भायां ने राम राम। आपके बीच महादेव जी री कथा, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना। आपको पूरा बताएं कि अमरनाथ तीर्थ कैसे चालू हुआ। आज अमरनाथ जम्मू कश्मीर के अंदर वो तीर्थ है, वो तीर्थ कैसे चालू हुआ, क्या हुआ, उसका इतिहास आपको बताएंगे। पूरा ध्यान लगा के कथा को सुनना और शेयर कर देना, शेयर में कोई कसर मत छोड़ना। आप 500 भाई जुड़ चुके हैं मात्र 2 मिनट के अंदर। अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर कर देना। अपने भाई को, छोटे भाई हरसुख लटियाल, आपका भाई, आशीर्वाद दे देना। बोलो राम जी महाराज की जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। गौ माता की जय हो। धरती माता की जय हो। सती सनातन धर्म की जय हो। सत्संग सुनने वाले तमाम छोटा वे बड़ा, माता बहना सबां ने म्हारा हाथ जोड़ राम जी महाराज। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भक्ति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारा हे प्रभु, सब मंगलन रो मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। एक घड़ी आधी घड़ी और आधी मूं पुनियाद। तुलसी सतसंग संत की कटे करोड़ अपराध। बोलो गजानंद भगवान की। सभी भाइयां ने, मेरे छोटे व बड़े तमाम मेरे भाइयों को हाथ जोड़ राम राम। माता बहना जो भी सत्संग सुन रही है, आज एक महान संत तुलसीदास जी महाराज का जन्म दिवस आज, यानी कि तुलसीदास जी का जन्म आज ही के दिन हुआ था। आज तुलसीदास जी महाराज की जयंती भी है, श्रावण सुदी सातम। तुलसीदास जी महाराज का जन्म भारत के मायने, उत्तर प्रदेश रे मायने, बांदा जिला, राजापुर गांव, एक ब्राह्मण कुल रे मायने विक्रम संवत 1554, दुबे जाति ब्राह्मण, पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसी देवी, पत्नी रत्नावली, गुरु नर हरिदास जी कनूं एक शब्द ले और भगवान का भजन करिया। बे संत तुलसीदास जी महाराज महर्षि वाल्मीकि की लिखियोड़ी रामायण संत तुलसीदास जी महाराज ने अवध भाषा के अंदर उसको रामचरित मानस का रूप दिया था। समय लागा 2 साल 7 महीना और 26 दिन। आज आपां भी गावां, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। हैं? ये भगवान की कृपा हूँ एक अच्छे संत है जो तुलसीदास जी महाराज, बड़ी अच्छी वाणी और इस अमर कथा मैं सुनाने जा रहा हूँ। इस अमर कथा भी ये संत तुलसीदास जी महाराज ने लिखी है। आपको इस महादेव जी री कथा, अमर कथा ये ध्यान लगा के सुनना है, क्योंकि आप अमरनाथ तीर्थ आप सुनियो जरूर है सभी भाई, लेकिन अमरनाथ तीर्थ क्यों है, इसके पीछे इतिहास क्या है, अमरनाथ तीर्थ क्यों शुरू हुआ? वहां शिवलिंग बाबा बर्फानी जिसको बोलते हैं, वो शिवलिंग ऑटोमेटिक वहां से क्यों बनती है, वहां महादेव जी ने क्या किया जिस कारण से अमरनाथ तीर्थ जो आज पूजा जाता है जम्मू कश्मीर के अंदर, उसका पूरा इतिहास बताएंगे, पूरा बताएंगे आपको कि अमरनाथ तीर्थ कैसे, किस कारण से अमरनाथ तीर्थ ये शुरू हुआ। आपको ध्यान लगा के सुनोगे तो आपको भी पता चल जाएगा। कई भाइयों को शायद पता होगा, लेकिन कई भाइयों को पता नहीं है कि अमरनाथ तीर्थ क्यों जाते हैं। तो आपको इस अमर कथा के अंदर आपको अमरनाथ तीर्थ के बारे में जानकारी भी होगी और बहुत अच्छी अच्छी जानकारी होगी। आप ध्यान लगा के सुनना है। सब पहली आपां हगले मिल परार आपां गजानन जी की वंदना करां, क्योंकि सबूं देवां में देव गजानन जी महाराज, जिनकी सबूं पहले आपां सुमरना कर ल्यां, तो पछ कथा रे मायने किसी प्रकार को विघ्न भी नहीं हुआ करे। मैं एक बार फिर से माता बहना, बड़ा बुजुर्गा और गुरुवर निम्बाराम जी को और सभी को, भाइयों को राम राम करते हुए सबसे पहले गजानन जी की वंदना। मैं थाने सिंवरां गजानंदी देवा, ए खोलो मारे कटी रा ताला जी। ए सुर सत माई साली थाने सिंवरां राम। बहुत बहुत धन्यवाद, 1000 से पार। जननी नहीं जायो रे, ओदरी नहीं आया। ए गवरां रा लाली केवाया जी। ए मैं थाने सिंवरां गजानंदी देवई राम। मती देवई। बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयों ने। मात्र 5 मिनट के अंदर 1100 से पार, बहुत बहुत धन्यवाद। आपको पूरा अमरनाथ तीर्थ के बारे में बताएंगे, आप ध्यान लगा के सुनना। आज श्रावण सोमवार है। ए हाथी पसारिया हीरो हाथ कोनी आवे, ए मुठिया में ना ये समावे जी। मैं थाने सिंवरां गजानंद देवई राम। बोल्या रे गोरखनाथ मच्छेंद्र रा चेला, ए बात भाने री राखोई जी। मैं थाने सिंवरां गजानंद देवई राम। बोलो राम जी महाराज की। बहुत बहुत धन्यवाद। अब आपके बीच आज श्रावण सोमवार है, ध्यान लगा के सुनना, महादेव जी जरूर बेड़ो पार कर देई। महादेव जी री अमर कथा, कैसे अमरनाथ तीर्थ चालू हुआ था, उसके पीछे क्या रहस्य है। और आपको जय सिंह जी बहुत बहुत धन्यवाद, फौजी साहब आपको, फौजी भाई भी देख रहे हैं जो बॉर्डर से हैं, उनको भी मेरा कोटि कोटि वंदन। मैं सबहूं पहली आप सभी भाइयां ने निवण करूं, आपका प्रेम आते ही इतो शेयर कर दियो कि आते ही मात्र 5 मिनट के अंदर 1100 पार। ये सत्संग का सौदा है। महात्मा ने लिखा है, गुरु बिणजारे ज्ञान के लाए वस्तु अमोल, सौदागर साचा मिले ले सिर साटे मोल। गुरु बणजारे है ज्ञान के और लाए वस्तु अमोल। वस्तु कांई अमोल कांई, ए शब्द, ए शब्द रूपी। और शब्दां मारिया मर गया, शब्द छोड़ायो राज। ई शब्द की पहचान करी जका का सरिया काज। ओ शब्द राम के लाग लखन के लाग्यो, लाग्यो सीता माई। ओ शब्द हनुमान जी लाग्यो जणा कूद गया बे पाणी के माई। ओ शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजन कसाई। सुओ पढ़ावत गणिका के लाग्यो, लाग्यो मारवाड़ की मीराबाई। तो ये अमर कथा, शंकर भगवान कैलाशपुरी में रेवता, तो एक बार महादेव जी घरे हा कोनी। इस कथा को ध्यान लगा के सुनना, एक एक पॉइंट आपको पता चल जाएगा कि अमरनाथ तीर्थ कैसे शुरू हुआ, उसका पीछे कारण क्या है। आपको पूरी जानकारी इस कथा के माध्यम से होगी। बहुत अच्छी अच्छी जानकारी, आप ध्यान लगा के सुनना और शेयर भी कर देना, ताकि हगळा भाइयां ने ध्यान पड़े कि वो अमरनाथ तीर्थ कांई चीज है। तो महादेव जी कैलाशपुरी में रेवता, एक बार महादेव बाबो कठे बाहर गयोड़ा हा। नारद जी मन में विचार करियो कि हालां आपां कैलाशपुरी आज महादेव बाबो और पार्वता रा दर्शन करां। तो बी टेम रे मांयने ओ विचार कर नारद भगवान वीणो ले अर कैलाशपुरी आवे, तो महादेव बाबो कैलाशपुरी हा कोनी, पार्वता घरे हा। और महादेव जी घरे हा नहीं, पार्वता ने एकला देख्या, नारद जी कियो आज मामलो ठीक है, आज हालां जणा कीं न कीं मामलो कर री हालां। नारद भगवान वीणो राखता, नारद जी महाराज की एक ही धुन ही, नारद जी भगवान एक ही रटना लगाता के कांई, ओ भज मन नारायण नारायण नारायण, ओ श्रीमन नारायण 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 भज मन नारायण, नारायण नारायण। शंकर भगवान के हाथ के मांयने, नारद जी के हाथ में वीणो लियो और नारायण नारायण करता आया। पार्वता मन में विचार करियो रे, आज तो बड़ा मोटा भाग आपां रे नारद जी है जको आंगणे आया है। तो देखो नारद जी रा पार्वता कोड करे, हो म्हारे दिन रे, अरे घड़ी रे, हो दिन भागी। अरे दिन रे घड़ी ओ दिन भागी, नारद जी आया पामीणा। सैया म्हारी आज सोने रो सूरज उगियो। सैया म्हारी उग्यो उग्यो काचब जी रो भाणे, म्हारे घर रे आया पामीणा। सैया म्हारी दिन ये घड़ी ओ दिन भागी, नारद जी आया पामीणा। अरे रामा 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 रामा। नारद जी भगवान नारायण करता करता आया। पार्वता बड़ा कोड करया, नारद जी आज तो घर पवित्र आप आया हो, बड़ी अच्छी कृपा है। और नारद जी कीकर आणो हरू हुयो? नारद भगवान कियो, हे माता, आपरा दर्शन करने की अभिलाषा ही। मन में विचार करियो के आज कासा दिन हुगा जणा आपां कैलाश धूणे आला महादेव जी रा दर्शन करला। महादेव जी रो नाम लियो, पार्वता कहियो, बे तो कठई अबार बारे गयोड़ा है। नारद जी कियो, बहुत कोई बात नहीं, महादेव जी का नहीं माता जी, आपरा दर्शन होगा तो ही म्हारे ते बड़ी खुशी हुई है। बी टेम रे मांयने नारद जी कहियो, हे माता पार्वती, ये संसार है, लेकिन इस संसार के मांयने आप इता मोटा सती हो और महादेव बाबे रे घराला हो। मने एक बात पूछनी चाहूं के विष्णु भगवान और लक्ष्मी जी को जोड़ो है जको अमर है। पार्वता कियो, काई नारद जी, काई बात करो? विष्णु भगवान और लक्ष्मी जी को जोड़ो अमर है तो अमर काई म्हारो जोड़ो अमर कोनी? नारद जी कहने लागा, नहीं पार्वता जी, आपरो जोड़ो कदई अमर है ही कोनी। पार्वता कियो, मैं शंकर भगवान की घराली हूँ। नारद जी कियो, मने ध्यान है अच्छी तरह हूँ, लेकिन आपको जोड़ो अमर नहीं है, आपका जन्म 108 वाला आपका जन्म हो चुका है। कियो है? कियो बिल्कुल है। पार्वता कहियो, मैं मानूं नहीं। नारद जी भगवान कहने लागा, हे पार्वता माता, यदि आप भी अमर जोड़ो करनी चाहो आपरो, तो महादेव बाबे के हाथ में है अमर जोड़ो करनो। क्यों के महादेव जी ने एक अमर कथा आवे, बा अमर कथा थे महादेव जी कनु पार्वता सुन लो, तो थारो ही जोड़ो है जको अमर हो जावे और रोजीना जन्मनो और मरणो है जको ओ मिट जाया करे। पार्वता कहियो, नारद जी काई बात करो? नारद जी कियो, हाँ माता पार्वता, शंकर भगवान के गले रे मायने 108 मुंडा री जिने रुड़माल बोल्या करे, बा रुड़माल है जकी क्यों वास्ते है कि आप रे 108 बार आपको जन्म हो चुक्यो है, आप जन्मो और मरो, जन्मो और मरो, लेकिन आपको जोड़ो अमर है नहीं। पार्वता ने बड़ी रीस आई, मन में विचार करियो, मैं शंकर भगवान की घराळी, बाबो आज तांई मने अमर कथा कोन सुणाई। मने संसार के मांयने रोजीना जन्मणो पड़े और मरणो पड़े है। हे नारद जी, मने एक उपाय बता दो, म्हारो ही जोड़ो अमर कीकर हुई? नारद जी कियो, सीधी हठ बात है, महादेव बाबे ने अमर कथा आवे, बा अमर कथा चोखी तरह आप सुण लेवो तो आपरो ही जोड़ो अमर हो जाई और आपरो जन्मणो और मरणो मिट जाए। मैं सभी प्रेमी मेरा भाई सबां ने निवेदन करूं कि एक बार और आप शेयर कर दीजिए, अपने अपने ग्रुपां में शेयर करना मत भूलजो। अब लास्ट बार ही कहूंला, क्योंकि अब कथा में बीच में बार बार कहूंला कोनी, क्योंकि कथा चले ना अच्छी लागे। और आप सभी भाइयां ने अपना छोटा भाई समझ के कर लेना, ताकि सभी भाइयों तक ये कथा पहुंचे। तो अब इण टाइम रे मांयने पार्वता कियो, आज महादेव बाबे ने घरे आवण दीजो। शंकर भगवान घरे आए जणा हूं आज बाबे ने चोखी तरह आज फलका रा ही फोड़ा पाड़ी। नारद जी तो बठूं केर गिया परा। अब देखो पार्वता रूसणो कर बैठगी। महादेव बाबो घरे आया, घरे आया तो आगे पार्वता मुंडो हुजाया बैठी है। गुस्से रे मांयने चोखी तरह बैठी है। शंकर भगवान मन में विचार करियो, रोजीना घरे आवां जणा पार्वता एकदम घर आते ही मुंडो है जको बड़ो खुशी हुया करे। आज पार्वता रूसणो कीकर करियो? महादेव बाबो पार्वता ने कहियो, ए पार्वता, आज ओ रूसणो कीकर करियो? पार्वता कियो, थूं ही करियो, बस और क्यों करियो? अरे पार्वता, हुयो कांई, मूं रूसणो कीकर करियो? पार्वता कहने लागी, बाबा, लारली बातां री मने ठा कोनी। पहली बताओ, आपां रो जोड़ो अमर है कोनी? शंकर भगवान कियो, आपां रो तो बस अमर ही जोड़ो है। कियो, नहीं। पार्वता कियो, बाबा, आपां रो जोड़ो अमर नहीं है। शंकर भगवान ने ध्यान पड़ गयो के आपां रे घर रे मांयने कोई कोई आर गयो है और आर ई पार्वता ने कोई कोई भड़कार गयो जरूर है। महादेव बाबो कियो, पार्वता, आपां रो जोड़ो अमर है। पार्वता कियो, बाबा, आपां रो जोड़ो अमर है, जणा झूठ बोलणो नहीं। आ गळे रे मांयने, गळे के मांयने 108 मूंडा री आ रुड़माळ पेरियोड़ी है। आ माळा रो तात्पर्य कांई है, ई माळा रो भेद बताई दो। महादेव बाबे ने पक्की ध्यान पड़गी कि आज पार्वता ने कोई कोई हाची बात बताई दी। बी टेम रे मांयने शंकर भगवान कहने लागा, हे पार्वता, आपरो 108 बार जन्म और मरण हो चुक्यो है। ए 108 आ रुड़माळ, ए आपरे मूंडा री माळा है। अब भजन में गावां नी, डोकरो रुड़माळ पेरी, जटा मुकुट में गंगा बाजे, बंसी बाजे गेरी, डोकरो अगड़ बम्ब लहरी, महादेव अगड़ बम्ब लहरी, ये हम भजन गाते हैं। तो बी टेम रे मांयने महादेव बाबो कियो, हाची बात तो मैं बताई देऊं, पण पार्वता एक बात थे बताओ के आपां रे घर रे मांयने हूं गया पछे कोई घर में लारों आयो कांई? पार्वता कियो, हाची बात बाबा है। परमात्मा लिख दियो, साच केता डरिए नाई, उजड़ खेता खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई, राम भजन ता शंकिए नाई। हळकी बात हुंकारो लगाजे नाई, दान देर लारूं पिछताजे नाई। बाबा, हाची बात है, थे गया रे बाद में आपां रे घरे नारद जी रो पग फेरो होयो, नारद जी आया। शंकर भगवान कियो, जण लारली बातां बताण की जरूरत ही कोनी। नारद जी आया जण न्यूट्रल पेश भेळा करगा, क्योंकि नारद जी रो काम ही वही है। जावे जठे ही की रगड़ो घाल आवे ही है, कोई घर में जावे जठे ही। पार्वता के लारली बात छोड़ो, अब बताओ बाबा, अमर कथा मैं सुणूं। बी टेम रे मांयने शंकर भगवान पार्वता ने कहने लागा, पार्वता कहने लागी, हे बाबा। ये शानदार कथा आपके बीच, आपको पता चलेगा कि अमरनाथ कथा, अमरनाथ तीर्थ कैसे शुरू हुआ, आपको इस कथा के माध्यम से पूरी जानकारी मिलेगी। ध्यान लगा के सुनना। बहुत बहुत धन्यवाद, 1500 से पार। बाबा माने ना। सुणाई रे अमर कथा। ए अमर कथा बाबा मोई ना सुणाई। ए हाथां सृष्टि रचाई रे हरि हरे। ए अमर कथा बाबा मोई ना सुणाई। ए हाथां सृष्टि रचाई रे हरि हरे। ए लख 84 फिरता फिरता मानुषी ए जनम गमाई रे अमर कथा। ए केवे रे सदा शिव सुणे ये पार्वता। ए तन्ने किणे भरमाई रे हरि हरे। ए केवे रे सदा शिव सुणे ये पार्वता। ए तन्ने किणे भरमाई रे हरि हरे। एक समय मुनि नारद आया अमर कथा रे बाबा। हे मोई रे बताई रे अमर कथा। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान, पार्वता कहने लागी, बाबा अमर कथा बाबा मोई ना सुणाई। हे बाबा, अमर कथा थे मने ना सुणाई, थे हाथां सृष्टि रचाई। सृष्टि का थे कर्ता धर्ता, शंकर भगवान थारी मैं पत्नी पार्वता, आज बाबा म्हारो जन्मणो और मरणो क्यों हुवे? बाबा मैं तो अमर कथा जरूर सुणूं। बी टेम रे मांयने शंकर भगवान कहने लागा, ये पार्वता, केवे सदाशिव सुण ये पार्वता, तन्ने किण भरमाई? पार्वता कह्यो, एक समय मुनि नारद आया, अमर कथा बाबा मोई बताई। बे नारद जी भगवान आवे और ई अमर कथा रे बारे में मने ध्यान पड़े, नहीं तो अमर कथा रे मने ध्यान पड़े, आज पड़े न कोई काल पड़े। शंकर भगवान कह्यो, ये पार्वता, अब अमर कथा सुणर काई करी? पार्वता कह्यो, नहीं बाबा, मैं अमर कथा जरूर सुणूं, थे मने अमर कथा जरूर सुणाओ। घणो पार्वता हठ करे जणा महादेव बाबो कह्यो, पार्वता, आ कैलाश धूणे माथे अमर कथा थने सुणा नहीं सकूं। क्यों? कि आ अमर कथा कोई भी सुणे, चाहे पशु सुणे, चाहे पक्षी सुणे, कोई भी जानवर ई अमर कथा सुण लेवे, वो सदा सदा के लिए अमर हो जावे। कह्यो है? पार्वता आ बात कहता ही महादेव बाबो कह्यो, पार्वता, जे अमर कथा थने सुणाऊं, पास में चाहे जिता भी 10 जीव है, चाहे 20 जीव है, चाहे किता भी कन्ने हुवे, बे अमर कथा सुण ले तो बे भी अमर हो जाया करे। ई वास्ते अमर कथा हरेक जगह सुणा नहीं सकूं। पार्वता कह्यो, बाबा, बा मने ध्यान कोनी। अब आ जग्या है जकी बाबा थाने ढूंढणी है और अमर कथा मने थाने सुणाणी है। बी टेम रे मांयने महादेव बाबो कियो, हे पार्वता, अठूं आपां कैलाश धूणो छोड़ एड़ी जग्या रे मांयने चालां, जठे ना कोई जीव है ना कोई जंतु है। बी टेम रे मांयने महादेव बाबो कैलाश धूणो छोड़ पार्वता ने साथे ले और पार्वता ने अमर कथा सुणाण वास्ते बेवता बेवता, चालता चालता कई कोस चाल्या। घोर बन रे मांयने जम्मू कश्मीर जठे अमरनाथ तीर्थ, बठे एक गुफा में जा और बीच रे मांयने बाबो जावणे लागा महादेव बाबा, तो आपरे कने बैल हो नंदे की असवारी, क्योंकि महादेव जी रे बैल की असवारी यानी कि नंदे की असवारी। मन में विचार करियो कि नहीं तो मैं साथ में नंदे ने राखूं, नहीं मैं नाग ने राखूं गले में, नहीं चंद्रमा ने शीश पर राखूं, नहीं गंगा ने माथे पर राखूं, हगळा ने अठे छोड़, म्हारा पंच तत्व छोड़, पछे पार्वता मैं थने अमर कथा सुणाऊं, या अमर कथा हरेक ने सुणाऊं कोनी। तो महादेव जी चालता चालता आगे जावता जम्मू कश्मीर कने, वो कश्मीर हो पहली, कश्यप ऋषि के नाम पर कश्मीर नाम पड़ा। जम्मू तो बाद में इसका नाम चेंज हो गया, ये चेंज तो अब होता ही रहवे ही है। और भगवान की कृपा महादेव बाबो गया तो सबूं पहली महादेव बाबो आपरे नंदी की असवारी नंदे बैल ने छोड़ियो, कियो भाई बैल तू अठे ही रह। जठे बैल ने छोड़ियो, बठे भी तीर्थ स्थान बणगो बैलगांव, पहलगांव। आज अमरनाथ तीर्थ जावां तो सबूं पहली आवे पहलगांव, जठे शंकर भगवान ने अपने बैल को छोड़ा, अपने नंदी असवार को छोड़ा। और फिर बाद रे मांयने शंकर भगवान आपरे माथे पर चांद हो, चंद्र देवता, चंद्र देवता ने छोड़ दिया। जठे चंद्र देवता ने छोड़िया, बठे चंदनवाड़ी आज के दिन तीर्थ है। कभी अमरनाथ तीर्थ जाओ तो आप दर्शन कर लेना। चंदनवाड़ी नाम क्यों पड़ियो बी गांव रो? क्योंकि बठे चंद्र भगवान ने बठे महादेव बाबो छोड़िया, जहाँ चंदनवाड़ी नाम पड़ गो। आगे जाता जाता अबे महादेव बाबे रे शीश रे मांयने गंगा ही, तो महादेव बाबा आप शीश माथूं गंगा ने भी छोड़ दीवी। जठे गंगा ने छोड़ी बठे पंचतरणी, और भगवान की कृपा पंचतरणी स्थान, आज तीर्थ स्थान जम्मू कश्मीर के अंदर अमरनाथ जावां तो पंचतरणी स्थान आवे, बठे महादेव बाबे आपरे शीश मूं गंगा ने बठे छोड़ी, जणा वो स्थान आज पंचतरणी नाम पूजीजे। पिसु नाम एक कीड़े ने छोड़ा बठे पिसु नाम, और भगवान की कृपा पिसु नाग बठे स्थान, और शेष नाग ने छोड़ियो बठे शेष नाग तीर्थ स्थान, आज भी जाओ तो कभी दर्शन कर लेना अमरनाथ तीर्थ। हगळा आपरा शरीर के मांयने छोड़, आपरा पंच तत्व ने छोड़, पंच तत्व यानी कि भगवान, भ नाम भूमि तत्व, ग नाम गगन तत्व, व नाम वायु तत्व, न नाम नीर तत्व है, और आपरा पंच तत्व ने, अ नाम अग्नि तत्व है, पांच तत्व ने छोड़ महादेव बाबो और आगे चाल्या, चालता चालता घोर वन के मांयने एक गुफा रे मांयने महादेव बाबो जार पार्वता दोनों आसन लगायो है। बी टेम रे मांयने बठे कोई पक्षु है न कोई पक्षी। बी टेम रे मांयने महादेव बाबो तीन ताली लगाई। पहली ताली लगाई तो आसपास का जानवर हा जका उड़ परा हगळे जाता रिया। बठे एक सुओ नाम पक्षी, सुए का इंडा हा, जको एक इंडो काठो घल्योड़ो, जको महादेव बाबो एक ताली लगाई और वो इंडे मांयने चेतना जागी। दूजो ताली महादेव बाबो लगाई, आसपास का हगळा जीव जंतु हा, जो भी हा, जका हगळा जाता रिया। लेकिन वो सुए रो घल्योड़ो इंडो हो, वो एक ताली लगाते ही वो चेतना जागी, दूसरी ताली रे मांयने वो इंडो पाकण लागो और महादेव बाबो तीसरी ताली लगाई, वो इंडे रे मांयने वो सुओ निकलियो छोटो बच्चो। तीन ताली लगाई महादेव बाबो, तीन रे मांयने वो इंडे रे मांयने वो सुओ निकलियो। और चौथी ताली महादेव बाबो लगाई कोनी, जणा वो सुओ उड्यो कोनी, बठे ही बैठो रेगो गुफा रे मायने। महादेव बाबो, अब देखो कांई बातां बणे, ध्यान लगा के सुणना। ए जाय हरि बन में ताली दीनी, हे पग सिर दिया रे उडाई रे हरि हरे। जाय हरि बन में ताली रे दीनी, हे पग सिर दिया रे उडाई रे हरि हरे। हे एक ईंडो रे काचो रे क्यों उडियो रे नहीं। हे जाई भला रे रामा उडियो रे नहीं जाई रे आमा रे कथा। बाबा मोई ना सुणाई रे आमा रे कथा। बोलो शंकर भगवान की। बहुत बहुत धन्यवाद। 1800 से पार आप। अब देखो महादेव बाबो अमर कथा, अमर कथा सुणावण वास्ते पार्वता ने ले जम्मू कश्मीर रे मायने एक गुफा रे कने जा और जाय हरिबन में बाबो ताली दीनी, पग सिर दिया उड़ाई। एक ईंडो काचो रह गयो, सुओ उडियो नहीं जाई, अमर कथा बाबा मोई ना सुणाई। एक बार सभी भाई शेयर कर देना, बहुत बहुत धन्यवाद आपका। 1800 से पार, एक बार बहुत बहुत धन्यवाद। अब देखो महादेव बाबो मन में विचार करियो, अब कोई आपारे आसे पासे कोई जीव है न कोई जंतु है, अब पार्वता मैं थने अमर कथा सुणाऊंला। अब देखो महादेव बाबो पुस्तक खोले और पार्वता ने देखो कवणे लागा, क्योंकि आ महादेव जी री लीला अटपटी झटपट लखी न जाई, जे झटपट लख लेवो तो हगली खटपट मिट जाई। त्रेता युग रे मायने भगवान श्री राम और लक्ष्मण जी सीता री खोज रे मायने हे सीते, हे सीते करता करता वन रे मायने फिरिया। बी टेम रे मायने महादेव बाबो और पार्वता मृत्यु लोक रे मायने घूमण वास्ते आयोड़ा। पार्वता राम जी ने देख कर पार्वता महादेव कहियो, बाबा, ए कुण है दो दुखिया री जीव? कियो दुखिया री जीव नहीं है, ये भगवान श्री राम, ये मर्यादा पुरुषोत्तम राम, मर्यादा में रहने वाले श्री राम है। इनकी पत्नी का अपहरण हो गया, यानी कि सीता जी ने कोई ले गयो। पार्वता कहने लागी, बाबा, थे कहो ए मर्यादा पुरुषोत्तम श्री राम है, आने कीं बात रो ध्यान पड़े ही कोनी। महादेव बाबो कियो, ए पार्वता, ए मर्यादा में रहने वाला है, श्री राम है। पार्वता कियो, बाबा, हूँ खुद सीता को रूप बणाई अर बाबा, हूँ आ राम जी रे हामी जाऊं, राम जी ने पक्को ध्यान पड़ जाए, राम जी खुश हुई मने देख के मने सीता मिलगी, सीता मिलगी। महादेव बाबो कियो, पार्वता, आ झूठी बातां है, झूठी बातां रा हेंकारा लागे कोनी। थे भले सीता रो रूप बणाए जाता रहो, आज महादेव बाबे रे सामी, भले मारे सामी सीता रो रूप बणाए थे जार राम जी रे हामी खड़ा हो जाओ, लेकिन राम जी ने 1 मिनट के अंदर थाने देखते ही ध्यान पड़ जाई कि आप पार्वता हो। पार्वता कियो, नहीं बाबा, मैं मानूं कोनी। शंकर भगवान ने कियो, ए पार्वता, ए मर्यादा में रहने वाला, आने हगली बातां रो ध्यान है। पार्वता कियो, केरो ध्यान है? मैं बाबा परीक्षा लेऊं। शंकर भगवान कियो, ले लो। पार्वता कियो, बाबा परीक्षा लेऊं जकी लेऊं, थाने हरत के मायने हराई देऊं। थे शरत के मायने हारो मऊं। बी टेम रे मायने पार्वता सीता जी को रूप बणाई, अर राम जी रे है जको हामी जाय खड़ा हुया और लक्ष्मण जी कियो, भाभी जी, भाभी जी मिल गया। बी टेम रे मायने राम जी जाग्या। पार्वता सीता जी रो रूप बणायोड़ो, सेम टू सेम सीता जी रो रूप। अर राम जी पार्वता कानी देखियो तो आगे सीता को सेम टू सेम रूप। राम जी देखते ही मुड़क्या हा। राम जी ने हंसो आयो। बी टेम रे मायने पार्वता कियो, मने पक्की ठा है के राम जी छळी जाई, हूँ शरत के मायने जीत जाऊं। बी टेम रे मायने भगवान श्री राम खाता खाता पार्वता के हामी आवणे लाग्या और पार्वता मन में विचार करियो के श्री राम ने पक्को ध्यान पड़गो के आ है जको पार्वता ही है, नहीं, सीता माता ही है। पार्वता मन में तो बड़ी खुशी हुई कि आपां राम जी ने छळ लेवां, लेकिन भगवान श्री राम आता ही हीधा पार्वता जी रे पगां लाग्या, प्रणाम माते, पगां लागूं। शंकर भगवान आगा ऊभे ही मुड़क्या, क्यों पार्वता, हूँ थाने कह्यो नी, ए श्री राम है, ए मर्यादा में रहण आळा है। पार्वता कहने लागी, बाबा, थाऊं हरत के मायने मैं हार गई, आप कियो जकी बात सही है। पार्वता श्री राम ने पूछ्यो, भगवान की कृपा आपने ध्यान पड़गो जकी तो अच्छी बात है, लेकिन म्हारे हामी देखते ही थे हंस्या क्यों? हंस्या जणा मन में विचार आयो कि आप मने सीता ही समझ ली। भगवान श्री राम बड़ा अच्छा उत्तर दियो, हे माता, कोई आपरो लड़को हूँ मैं भी। एक माँ ने देख्या बाद रे मायने कोई टाबर रे या कोई बेटे रे मुंडे माथे हंसी नहीं आए जणा काई आए माता? टाबर ने माँ देख्या पछे तो हंसो ही आए, रोवणो थोड़ी आई। ई वास्ते देखते ही थाने मने हंसो आयो, आपरो देख कर मैं खुश हो गयो। हे माता, आशीर्वाद दो। शंकर भगवान कियो, देख ले पार्वता, तू मऊं जीते ही। कियो, बात सही है बाबा, क्योंकि महादेव जी री माया बड़ी अटपटी है। डोकरो, महादेव जी री माया अटपटी है। महादेव जी बाबो भोळा बाबा क्यों केवता? क्योंकि केया ने है जको भौमासुर ने भस्म कड़ो पकड़ाई दियो, हिरणाकुश ने वरदान दे दियो, हैं, रावण ने सोने जेड़ी लंका दे दी महादेव बाबो। आ सोने री लंका जकी पार्वता महादेव बाबे ने कियो, बाबा, आपां ई कैलाश धुणे रे मायने बैठा हां, विष्णु भगवान कने जावां तो क्षीर सागर चौकित्रे रहूं ने, आपां रे वास्ते एड़ी कोई नगरी री स्थापना करो। बी टेम रे मायने महादेव बाबो पार्वता ने कियो, हे पार्वता, आपां रे कर्मां में लिख्योड़ो भी कोनी। पार्वता कियो, लिख्योड़ो कीकर कोनी? थे बणाई तो देखो। बी टेम रे मायने, त्रेता युग रे मायने महादेव बाबे ने सोने री लंका बणाई, सोने रो महल बणायो चोखो। पार्वता देख र कियो, बाबा, मकान ही ओ महल ही बड़ो तकड़ो बणायो आपां रे रहण वास्ते, लेकिन आपां महल रे मायने आपां उद्घाटन करावां, यानी कि आज रे दिन आपां भी कोई घर बणावां तो घर की प्रतिष्ठा करावां, होम करावां, जागण लगावां। तो पार्वता महादेव जी ने कह्यो, बाबा, आपां ई लंका रो उद्घाटन करां, होम करावां तो कोई पंडित जी ने बुलाओ। महादेव जी कह्यो, आज के हिसाब हूँ रावण हूँ बढ़कर कोई ई संसार के मायने पंडित कोनी, वो पंडित नहीं, वो महापंडित है। ब्राह्मण कुल रे मायने रावण आज से बढ़कर बड़ा विद्वान, वेदां को ज्ञाता, ज्योतिष विद्या रावण की चलायोड़ी, और भगवान की कृपा रावण हूँ बढ़कर कोई आज विद्वान है कोई नी। आपां आपां री लंका रो उद्घाटन कराण वास्ते आपां रावण कनूं होम करावां। बी टेम रे मायने महादेव बाबो जाय रावण ने कह्यो, हे रावण, हे ब्राह्मण देवता, आप बड़ा विद्वान हो, मैं एक लंका नगरी बसाई हूँ, बी लंका रो उद्घाटन यानी कि होम प्रतिष्ठा रखी हूँ, बी आपने होम करणो है। रावण कियो, कोई बात नहीं। तो रावण देखो महादेव जी की लंका रे मायने जावे और चोखी तरे होम करे और चोखी तरे है जको लंका रे मायने आहुतियां दे और यज्ञ कर, चोखी तरे होम कर। बी टेम रे मायने भगवान शंकर बड़ा खुश हुया, वाह रे वाह रावण, बड़ो वेदां रो जानकार, ज्योतिष को जानकार। हे रावण, मांग तू काई मांगी, तू मांगे जकी चीज हूं थने दे देऊं, दक्षिणा रे मायने मांग ले, काई मांगी? रावण कियो, हे बाबा, मैं जकी चीज मांगूला बा दक्षिणा में थाने देणी पड़ेली। महादेव बाबो कयो, कोई बात नी, एक ब्राह्मण हो आप, और मैं भी वचन चूकूला कोनी, आप जो ही ब्राह्मण देवता वचन मांगोला, वो वचन मैं थाने दऊंला। बी टेम रे मायने रावण महादेव बाबे ने कियो, हे बाबा, मैं तो आ सोने री लंका, आ हगळी है जकी आप बणाई हो आप वास्ते, मैं दक्षिणा रे वास्ते आ सोने री लंका मने दो दान रे मायने। महादेव जी कियो, तथास्तु। पार्वता ने कियो, हालो, आपां रे लिखियोड़ो ही कोनी, चालो उद्घाटन करियो जगह अठे रही, आपां ने अठे रहणो लिखियोड़ो भी कोनी। महादेव बाबे ने सोने की लंका रावण को दे दी थी। जो रावण कम राजा नहीं था, बहुत बड़ा राजा था त्रेता युग के अंदर। पंडित नहीं वो महापंडित, राजा नहीं वो महाराजा था, ज्ञानी नहीं वो महाज्ञानी था। वो रावण ब्राह्मण कुल के अंदर ब्रह्मा जी रो पड़पोतो, पौषध ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जेड़ा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैसी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जेड़ा मामा हा, तारका जेड़ी नानी ही, और मरीच जेड़ा मामा हा, सुप्रखा जेड़ी बहन ही, लेकिन अनीति हूँ जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण केरू कंस। क्योंकि रावण ने अनीति करी थी, अनीति रा घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा फल पाके, संत महापुरुष सत्संग में शब्द भांके, जणा राम जी रा जीव आर चोखी तरे चाखे, जका ने भगवान घणा ही होरा राखे, नहीं जका चारां कानी ऊभा घणा ही झाके, लेकिन कोई पल्ले पड़े न कोई बात। इसलिए भगवान की कृपा आप भजन कर लीजो, क्योंकि भजन जेड़ो सुख नहीं, करके देख लीजो विचारा। भजन करिया सो ही तिर गया, पापी डूबा है मंझ धारा। क्या बात है भाई। तो महादेव बाबो जाय हरिबन में ताली दीनी, पक्षी दिया उड़ाई। एक इंडो बठे काचो रह गयो, बी उड़ियो नहीं जाई, अमर कथा बाबा मोई ना सुनाई। अब देखो महादेव बाबो पुस्तक हाथ में ले और दरी बिछाई। एक बार फिर से सभी भाई शेयर कर देना। अब देखो पार्वता सामी बैठी है गुफा रे मायने, महादेव बाबो बैठा है, काई बातां बणे, काई, आप ध्यान लगा सुणो हो। जाय हरिबन में ताली रे दीनी, पक्षी दिया रे उड़ाई। हे जाय हरिबन में पुस्तक खोली, बाघम्बर दीनी रे बिछाई बाबू। हे जाय हरिबन में, हे पुस्तक खोली, बाघम्बर दीनी रे बिछाई बाबू। हे जद रे पार्वता ने नींद रही। बी टेम रे मांयने महादेव बाबो जाय हरिबन में पुस्तक खोली, बागंबर दीनी बिछाई। जाय हरिबन में पुस्तक खोली, बागंबर दीनी बिछाई। जद पार्वता ने निंद्रा आई, बठे सुओ हैंकार लगाई। अब सुओ देखो बठे जको सुओ बी उड़ी गयो कोनी, बो कने बैठो, महादेव बाबे ने ध्यान कोनी। महादेव बाबो कियो, हगळा पक्षी उड़गा, हगळा जानवर नहीं है, कोई पक्षी नहीं है, कोई पशु नहीं है, अठे पार्वता एकली है। बाबो पार्वता ने अमर कथा हुणाण लागी। पार्वता हैंकारा दिया लाग्या, हैंकारा दिया राख्या, दिया राख्या। यां देता देता पार्वता ने होळोळे होळोळे नींद आणी हरू हुई है। महात्मा लिख्यो है, बंदा थारी नींदड़ली रे निवार, ओ जग झूठो रे संसार। सेर सेर सोनो पेरती, मोतीड़ा मरती बार। घड़ी एक झोलो बाज गयो, गळ घर री पणियार। बंदा थारी नींदड़ली रे निवार, ओ जग झूठो रे संसार। महादेव बाबो पार्वता ने अमर कथा सुणाने लाग्या। अब महादेव बाबो सुणाता सुणाता पार्वता ने निंद्रा आवण लागी। ज्यूं ही पार्वता ने नींद आई और पार्वता तो हैंकारो देणो बंद कर दियो और सुओ लारूं हैंकारो देणो चालू कर दियो। और महादेव बाबो देखो अमर कथा सुणावे। अरे बा पूरी की पूरी कथा बो कने सुओ नाम पक्षी, बो पक्षी बैठो बैठो सुओ हो जको पूरी अमर कथा सुण ली। आखिर में अमर कथा पूरी हुई। महादेव बाबो ध्यान लगायो तो पार्वता ने तो नींद आयोड़ी ही और सुओ बैठो बैठो हैंकारा देवे हो। महादेव बाबे ने बड़ी रीस आई, कियो रे आपां तीन ताळी लगाई दी, हगळा पक्षी उड़गा, पण ओ पक्षी उड़्यो कोनी, ओ आपां री अमर कथा सुण ली, ओ हमेशा हमेशा के लिए अब अमर हुयो। आज इने मैं छोड़ूं कोनी, ओ म्हारो चोर है। बी टेम रे मांयने सुओ बैठो बैठो पूरी अमर कथा सुणे और महादेव बाबे ने रीस आई, ई महादेव बाबो सुए ने खत्म करण लागा। बी टेम रे मांयने सुओ बठूं उड़णो चालू हुयो। उड़तो उड़तो और महादेव बाबो जियां ही बो सुओ उड़्यो लारे सिकरे रो रूप बणाई, अर देखो सुए रे लारे चढ़्या है महादेव बाबो। महादेव बाबो कियो रे सुआ रुक जा, तू चाहे कठे ही जातो रही, तीन लोक में जातो रही, तो ही मैं थने छोड़ूं कोनी, मैं थने खत्म कर देऊं। महादेव बाबे ने जोरदार रीस आई और देखो महादेव बाबा बी सुए रे लारे सिकरे को रूप बणाई महादेव बाबो उड़्या है लारो लार ही। सुओ उड़्यो है, देखो कांई बातां बणे। आगे रे सुओ लारे रे सिकरो, ए सुए री गेल दबाई रे हाली हरे। ए आगे रे सुओ लारे रे सिकरो, ए सुआ री गेल दबाई रे हरी हरे। ए सुआ री गेल दबाई, आगे रे सुओ। ए तुलसी रे दास भजो भगवाना काशी माई। दुनिया दुखाई रे भला रे रामा दुनिया। शंकर भगवान की जय हो। अब देखो सुओ बठूं उठ्यो है, सुए ने ठा पड़गो के महादेव जी आपां ने खत्म कर देई। ई महादेव जी री लीला ने कोई पार ही नहीं पायो है। बी टेम रे मांयने सुओ तो बठूं उठ्यो है, महादेव बाबो कियो रे सुआ उठर जाई कठे, जाई जठे मैं थने तीन लोक रे मांयने छोड़ूं कोनी, मैं थने खत्म कर देऊं। सुओ फिरता फिरता तीन लोक रे मांयने फिरगा, लेकिन महादेव जी लारो छोड़ियो कोनी। बी टेम रे मांयने भारत के मांयने, उत्तर प्रदेश रे मांयने, काशी रे मांयने पारस ऋषि का संतान वेद व्यास जी महाराज और व्यास जी की धर्मपत्नी वाटिका, जकी काशी रे मांयने माथो गुतावे ही और माथो गुतावता गुतावता बीरो बाको फाट्योड़ो हो, एकदम बाको खुलो हो मुंडो। सुए ने और तो कोई जगह मिली कोनी, मन में विचार करियो कियो आपां जावां तो जावां कठे। बी टेम रे मांयने सुओ उड़तो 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 महादेव जी की लारे बेवे और वो व्यास जी की धर्मपत्नी पिंगला माथो हुलझावे, यानी कि माथो गुंथावे। आजकल तो डायरेक्ट माता बहना माथो राखे, लेकिन बी टेम रे मांयने ज्यादातर माता बहना माथो गुंथावती। वाटिका रो मुंडो हो, खुलो हो, वो सुओ आपर और सीधो ही व्यास जी की धर्मपत्नी वाटिका रे सीधो गर्भ रे मांयने प्रवेश कर लियो। मुंडे मांई कर पेट में जातो रियो। पेट में गियो और एकदम वाटिका मुंडो बंद करियो, कियो रे अरे मुंडे मांयने कांई न कांई बड़गो। लारो लार महादेव बाबो सिकरे को रूप बणाया। अर काशी रे मांयने आया, काशी रे मांयने आता ही शंकर भगवान रूप बणा और आर बठे पूछ्यो रे भाई कोई एक म्हारो चोर आयो सुओ। महादेव बाबो आर पूछना करी। आगे सुओ लारे सिकरो, सुआ री गेल दबाई, हरि हर सुआ री गेल दबाई। तुलसीदास भजो भगवाना, काशी रे मांयने बाबो धूणिया धुकाई, अमर कथा बाबा मोयना सुणाई। अब देखो सुओ वाटिका नाम की स्त्री रे पेट रे मांयने बड़गो। महादेव बाबो आर पूछ्यो रे भाई अठे म्हारो एक चोर आयो सुओ नाम को पक्षी। वाटिका कियो बाबा केरो आयो, म्हारे पेट में बड़ गयो, म्हारो मुंडो खुलो हो जको मुंडे रे मांई कर पेट में बड़ गयो, अब करां तो करां कांई। महादेव बाबो कियो पेट में बड़गो तो कोई बात नी, ओ म्हारो दुश्मन है, मैं इने खत्म करिया छोड़ूं। महादेव बाबे ने ध्यान पड़गो के पेट रे मांयने है, आपां माया रूपी कोई शस्त्र चलावां, लेकिन आ औरत है, औरत माथे आपां हाथ उठा नहीं सकां। महादेव बाबो बठे ही पल लगार बैठगा और महादेव बाबो धूणिया धुकार बैठगा। मन में विचार करियो कि ओ मां रे गर्भ रे मांयने बच्चो 9 महीना पेट में रिया करे, 9 महीना तो इने बारे आणो ही आणो पड़ी और 9 महीनों बारे आते ही मैं इने खत्म कर देऊं। महादेव बाबा 9 महीना तांई अडीक्या, 9 महीनों महादेव बाबो पल खोली, लेकिन सजना सुओ तो बारे निकलियो कोनी। महादेव बाबो मन में विचार करियो, 9 महीनों तो कोनी निकलियो, पण 12 महीनों निकली जाई कठे, हूं अठे ही बैठो हूं। काशी रे मांयने धूणी धुकार बाबो 12 महीना अडीक्या, लेकिन 12 महीनों ही वो सुओ पेट मूं निकलियो कोनी। महादेव बाबो कियो 2 साल बैठो रहूं। सुओ मन में विचार करियो, बाबा भले 15 साल बैठा रहो, लेकिन हूं बारे निकलूं कोनी। इयां करता करता 12 साल तक महादेव बाबो काशी रे मांयने धूणी धुकार बी सुए ने खत्म करण वास्ते सजना 12 साल तक बठे बैठा रिया, लेकिन वो सुओ बारे निकलियो कोनी। बी टेम रे मांयने भगवान विष्णु मन में विचार करियो रे महादेव बाबो 12 साल होगी काशी रे मांयने धूणिया धुकावता और सृष्टि के नियम अनुसार बच्चो पेट रे मांयने 9 महीना तक रह सके, लेकिन ओ बच्चो मांयने सुओ रूपी है जके ओ 12 साल तक पेट में रेगो, ओ बारे नहीं निकलियो। हालो आपां महादेव बाबे ने होळ हमजावां। विष्णु भगवान आर महादेव बाबे ने हाथ जोड़्या, हे बाबा, एड़ो कांई हठ लगायो हो? अठूं चालो। महादेव बाबो कियो, मैं नहीं चालूं, मैं इने खत्म कर चालूं। बी टेम रे मांयने सुओ पेट रे मांयनूं आवाज निकाली, सुओ पेट के मांयनूं आवाज निकाली, बाबा 12 साल हुगा मैं बारे निकलियो कोनी, चाहे 12 साल और तपस्या कर लो, लेकिन हूँ बारे निकलूं कोनी। विष्णु भगवान कियो रे सुआ, पेट रे मांयनूं निकल जा, आ औरत है, ई औरत के पेट रे मांयने दुख नहीं देणो। शंकर भगवान कियो रे तू सुओ नहीं, तू कोई सुख देवो नहीं है, तू दुख देवो है, थारो नाम ही दुख देवो पड़ाऊं मैं। तू पेट मूं बारे निकल तो खरी, तू दुख देवो है, तू 12 महीना, 12 साल तक माता रे गर्भ में रियो, तू माता ने कितो दुख दियो, तू दुख देवो है, तू सुख देवो नहीं है। बी टेम रे मांयने सुओ वाटिका रे पेट मूं आवाज लगाई, बाबा, गेली बातां नहीं करणी। 12 साल हुई है मने पेट में रेवता, मारी माता ने पूछो के 12 साल रे मांयने मैं कदी थाने दुखी दियो? वेद व्यास जी की धर्मपत्नी वाटिका कह्यो, महाराज, बाबो कियो, शंकर भगवान कहने लागा, काई वाटिका जी, 12 साल हुई है पेट के मांयने आपने कितो दुख दियो? वाटिका कहने लागी, बाबा, आपां रे तो फूलूं ही हळको है। 12 साल हुई है, मने तो ध्यान ही कोनी पड़े, आपां रे तो फूलूं ही हळको है, आपां ने किसी प्रकार को दुख है कोई नी। 12 साल बैठो, 24 साल बैठा रहो, भले आपां ने की टेंशन है कोनी। बी टेम रे मांयने विष्णु भगवान कहने लागा, हे सुआ, तू गर्भ सूं बारे निकल जा, 12 साल होगी। बी टेम रे मांयने सुओ कियो, महाराज, बारे तो निकल जाऊं, पण महादेव बाबे री माया मने घेर ले। विष्णु भगवान कियो रे गेला, तू अमर कथा सुण ली, अमर कथा सुण्या रे बाद में वो कदे जीव खत्म नहीं हो सके, तू खत्म हुए कोनी। महादेव बाबो कियो रे भाई, अब रीस ही जकी उतर गई, 12 साल होगी, तू अब है जको वाटिका रे गर्भ सूं है जको निकल जा भाई, ई वास्ते अब मैं थने खत्म नहीं करूं, क्योंकि तू खत्म हुए ही कोनी, तू अमर कथा सुण ली, ई वास्ते थारो खत्म होणो कदई हुए कोई। बी टेम रे मांयने सुओ देखो 12 सालूं व्यास जी की धर्मपत्नी वाटिका रे गर्भ सूं सुए रो देखो जन्म हुए 12 सालूं, तो वो वेद व्यास जी, व्यास जी के वो लड़को जन्मे जणा बीरो नाम पड़ावे सुखदेव मुनि। सुखदेव मुनि क्यों पड़ावे? क्योंकि 12 साल तक माता रे पेट में रहिया, लेकिन दुख दियो कोनी, बिल्कुल ही नहीं दुख दियो, नहीं पेट दुखणो, नहीं कोई पेट में हलचल। 12 साल पेट रे मांयने रियो माता री सुओ, लेकिन किसी प्रकार को दुख दियो कोनी, सुख ही सुख दियो। जणा जन्म हुयो, जणा नाम पड़ायो सुखदेव मुनि। और बे सुखदेव मुनि पराशर ऋषि का संतान वेद व्यास जी और व्यास जी का लड़का सुखदेव मुनि। सुखदेव मुनि ने भागवत की कथा करी, हामी परिषद ध्यान लगा सुणी और बी परिषद की 7 दिनों तक्षक नाग द्वारा मुक्ति हो गई। वो परिषद और कोई नहीं, आपां रे भारत के मांयने राजस्थान और भगवान की कृपा अनेक संतों की ये भारत की भूमि, बे परिषद कुण हा? सजना, पांडवां रे मांयने पांडव का बेटा अर्जुन, अर्जुन के हुया अभिमन्यु, अभिमन्यु के हुया परीक्षित, परीक्षित के लड़का हुया जन्माजय, जन्माजय के लड़का हुया शतानिका, शतानिका के लड़को हुयो अश्वनिका, अश्वनिका के लड़को हुयो निजगुरु। पांडवां की चलती चलती बहुत पीढ़ी रे मांयने भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, बाड़मेर की धरा धरती, उंडू कामेर शिव तहसील, बाड़मेर के मांयने बाबा रामदेव जी को पांडव वंश रे मांयने 12वीं, 72वीं पीढ़ी रे मांयने बाबा रामदेव जी रो अवतार हुयो। ये भारत की भूमि है, अनंत कोटि संतों की धरती है। जननी जणे तो ऐसा जणे भगत दाता, के संत न के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी मति गमाजे नूर। बी टेम रे मांयने महादेव बाबा सुखदेव मुनि बी सुए रो सुखदेव मुनि रे वास्ते जन्म हुए। महादेव बाबो कियो, आज रे बाद मैं जठे पार्वता ने अमर कथा सुणाई, बठे ओ सुओ अमर कथा सुणी, जकी गुफा रे मांयने मैं अमर कथा सुणाई, बठे एक महातीर्थ काई महातीर्थ मारो बणेला। आवण वाली कोई पीढ़ी, आवण वाला कोई महापुरुष इस तीर्थ की यात्रा करेला, तो बीरी मन चायो वर है जको पूरो वेला। तो आज रे दिन वो अमरनाथ तीर्थ क्यों है? क्योंकि बठे महादेव बाबे ने पार्वता ने अमर कथा सुणाई। महादेव बाबो, बठे पार्वता ने नींद आई और बा नींद आणे रे पश्चात बा अमर कथा सुओ बठे सुण ली। आज रे दिन जम्मू कश्मीर के मांयने अमरनाथ तीर्थ जको पूजीजे, बठे महादेव बाबे ने अमर कथा बी गुफा रे मांयने सुणाई। आज रे दिन बठे जाओ तो एक चमत्कार है कि बठे बर्फ की एक शिवलिंग बणे, जकी पाछी कुछ दिनां रे बाद में बा धीरे धीरे पाछी समाप्त हो जावे, पाछी आगले तीर्थ के महीने बा पाछी बण जावे, जके ने बाबा बर्फानी बोल्या करे। वो अमरनाथ तीर्थ ई वास्ते पूजीजे। शंकर भगवान कियो, ओ आज मैं अठे अमर कथा सुणाई, जठे अमर कथा सुणाई अठूं आज ओ म्हारो महातीर्थ बण जाई, जके ने आवण वाले समय रे महीने इने बोली अमरनाथ तीर्थ। आज जम्मू कश्मीर के अंदर अमरनाथ तीर्थ है, कई भाई दर्शन करियोड़ा है, लेकिन कई भाई नहीं करियोड़ा तो कभी जाके दर्शन कर लेणा, क्योंकि बठे महादेव बाबे ने अमर कथा सुणाई पार्वता ने, जणा बी तीर्थ को नाम पड़ियो अमरनाथ तीर्थ। आज के दिन बा गुफा है, बठे जाओ तो कभी दर्शन कर लेणा। इसलिए इस अमरनाथ तीर्थ शुरू हुआ। एक अमरनाथ तीर्थ और एक नेपाल के महीने पशुपति महादेव और एक सजना उत्तर प्रदेश रे महीने, उत्तराखंड रे महीने बद्रीनाथ भगवान का दर्शन, कभी जाओ तो दर्शन कर लेणा। ये भारत की भूमि है, ऐसे ऋषियों की मुनि। आज संत तुलसीदास जी महाराज का जन्म आज ही के दिन हुआ था। आज ही के दिन संत तुलसीदास जी महाराज का जन्म हुआ था। भारत के महीने, उत्तर प्रदेश रे महीने, बांदा जिला राजापुर गांव, विक्रम संवत 1554 श्रावण सुदी सातम के दिन संत तुलसीदास जी महाराज का जन्म हुआ था। और पिता आत्माराम जी दुबे, मैं पहले भी बता दिया, फिर भी एक बार कई भगत लेट जुड़े, उनको भी बता दूं मैं कि आज भी तुलसीदास जी की जयंती है। आज ही के दिन महान संत तुलसीदास जी महाराज का जन्म हुआ था। पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, ससुरो दुबो जी, गुरु नरहरिदास जी को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो तुलसी बन का घास, भजन करिया भगवान का जणा बे बन गया तुलसी दास। हाँ, इसलिए भजन कर लीजो सजना। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। काबा लूटी गोपियां, बेई अर्जुन बेई बाण। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। समय बड़ी बलवान है नर, चालो सोच विचार। समय का पहिया चलता है, इस पहिए रे आगे मनुष्य रा भाग बदलता है। याद करो सजना, आज समय चेंज हो रियो। आज हूँ 5000 साल पहली हस्तिनापुर जो पांडवों की राजधानी थी, जो कठे ही हस्तिनापुर कठे हो, आप भायां ने नॉलेज है। इस भारत के अंदर, उत्तर प्रदेश के अंदर, मेरठ जिले के अंदर, मेरठ के 22 किलोमीटर हस्तिनापुर नगरी थी पांडवों की, जठे पांडवां रो महल हो। आज भी कभी जाओ तो उत्तर प्रदेश मेरठ जिले में 22 किलोमीटर हस्तिनापुर, जठे पांडवां रो महल हो। आज हूँ 5000 साल पहली आज बठे खंडर पड़ियो है। पांडव लोग बठे पाणी पीवता, बठे स्नान करता, बठे आज पांडवां रो कुओ बण्योड़ो है। कभी जाओ तो दर्शन कर लेणा। बठे जाओ बो कुएं मूं स्नान करे जणा के कोढ़ को रोग है, जको चर्म को रोग है, जको ही समाप्त हो जाया करे। आप कभी जाओ तो हस्तिनापुर नगरी का दर्शन करना। लेकिन वो किलो खंडर होगो। खंडर क्यों होयो कि गवर्नमेंट ज्यादा ध्यान दियो कोनी। आज भी किले पर ध्यान देता तो आज एक हस्तिनापुर जैड़ी राजधानी, जो पांडवों की राजधानी, जठे पांडु रेवता और पांडवां रो स्थान, भगवान की कृपा आज बठे खंडर हुयोड़ो पड़ियो है। कुरुक्षेत्र जठे पांडव लड़ाई हुई, पांडु और कौरवां रे बीच में, वो हरियाणा रे महीने है। और भगवान की कृपा वो कुरुक्षेत्र की भूमि आज रे दिन लाल है। कभी जाओ तो कुरुक्षेत्र का भी दर्शन कर लेणा। ये भगवान की अनंत कोटि कृपा। और ऐसे ही आप संत महापुरुषों का इतिहास आपके बीच हमेशा लाता रहूंगा। बहुत बहुत धन्यवाद आप सभी सज्जन लोग। आज लगभग 1800, 1850 से भाई पार हो गए थे। ये आपका प्रेम और आशीर्वाद, फिर से बहुत बहुत धन्यवाद। आज आपको अमर कथा रे बारे में बताया। ये अमर कथा, अमरनाथ तीर्थ किस लिए प्रसिद्ध हुआ? इसीलिए अमरनाथ तीर्थ हुआ क्योंकि जहां पर महादेव बाबे ने पार्वता को अमर कथा सुणाई थी। हाँ? ये भगवान की असीम कृपा है। तो महादेव बाबे रो भजन है एक। बहुत बहुत धन्यवाद सेंग भगतां ने जो भी है। लाल नेत्र गोरे बदन, भस्मी रमावत अंग। शिव जी तेरी जटा मई बह रही सै गंग। बह रही से गंग संग भूतन का टोला, पार्वती के पीव पीव नित पिए भंग का गोला। हो भांगा में, हो अमला में लेरां लेवे रे शिव भोलो भंडारी। शिव भोलो भंडारी रे बाबो, शिव भोलो भंडारी। ए शिव भोलो भंडारी रे बाबो, शिव भोलो भंडारी। भांगा में अमला में लेरां लेवे रे शिव भोला भंडारी। आज सावण सोमवार, बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाई जुड़ने वाला। शिव भोलो भंडारी रे बाबा, शिव भोला भंडारी। अमला में लेरां में, अमला में लेरां लेवे रे शिव भोला भंडारी। भस्मासुर ने करी तपस्या, वर दीना त्रिपुरारी। भस्मासुर ने करी तपस्या, वर दीना त्रिपुरारी, राम जी वर दीना त्रिपुरारी। जे तू सिर पर हाथ धरेला, भस्म हुए तन सारी। जे तू सिर पर हाथ धरेला, भस्म हुए तन सारी। लेरां में भांगा में मेरां लेवे रे शिव भोलो भंडारी। शिव भोला भंडारी रे बाबो, शिव भोला भंडारी। शिव भोला भंडारी रे बाबो, शिव भोला भंडारी। भांगा में अमला में लेरां लेवे रे शिव भोलो भंडारी। शिव के सिर पर हाथ रखण की मन में दुष्ट विचारी। ए शिव के मुख पर हाथ रखण की मन में दुष्ट विचारी। इधर उधर शिव डोलण लागा, इधर उधर शिव डोलण लागा, लगा देख। इधर उधर शिव डोलण लागा, लगा देख डर भारी। भांगा में लेरां में, भांगा में अमला में लेरां लेवे रे शिव भोलो भंडारी। बहुत बहुत धन्यवाद। ऐसा इतिहास आपको कहीं भी नहीं मिलेगा सुनने। कलाकार लोक कथा गाते हैं लेकिन इतिहास नहीं बताते। इतिहास, मेरा यूट्यूब चैनल हरसुख लटियाल ऑफिशियल, ये मेरा यूट्यूब का चैनल है। आप जरूर चैनल को सब्सक्राइब करें। मैं अपने पेज पर भी लिंक दे दूंगा। मेरा चैनल है यूट्यूब चैनल हरसुख लटियाल ऑफिशियल यूट्यूब चैनल, और मेरा नाम लिखोगे तब भी मेरे भजन आ जाएंगे। और ये पेज आप जिस भाई ने फॉलो नहीं किया वो फॉलो जरूर करें और लाइक जरूर करें, शेयर भी कर देना। ये भगवान की असीम कृपा, ऐसा इतिहास जो आप भाइयों को जानना जरूरी है। कई भाइयों को पता नहीं था अमरनाथ तीर्थ क्यों है, वो किस लिए वहां पर तीर्थ है, लेकिन आज आपको मैंने सुनाया था। और बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयां ने प्रेम लगार सुनियो, क्योंकि ये महादेव जी री लीला है। हो मेरा भोला है भंडारी, हो करे नंद की असवारी, शंभुनाथ रे, हो शंकर नाथ रे। ओ मेरा भोला है भंडारी, कर नंद की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। हो गवरा भांग रगड़ के बोली, तेरे संग भूतन की टोली, शंभुनाथ रे, हो शंकर नाथ रे, हो भोलेनाथ रे, हो शंकर नाथ रे। वाह रे वाह सांवरिया। ओ बीरा मारा मत करीजो कोई काया माया रो अभिमानी, आ माया तीन दिन पावीणी। ओ भाया रे मत करजो थे गरबे गुमानी, ओ काया रो गुलाबी रंग उड़ी जासी। भाया मत करजो गरब गुमान, ओ काया रो गुलाबी रंग एक दिन उड़ जासी। हैं? ये महादेव जी की लीला है अपरंपार। सांवरा थारी माया रो पायो नहीं पार, वेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। इंद्र कोप कियो ब्रज माथे बरस्यो मूसलधार, नख पर गिरवर धार्यो रे दयालु दीनानाथ। हेंग भगतां ने राम राम। बरजन राम जी सिरवी साहब, बहुत बहुत धन्यवाद। बिजना राम जी आपका और गिरधारी राम जी बहुत बहुत धन्यवाद। ओम जी चौधरी, जगदीश कुमार जी बरड़, नारायण भगवान की, नारायण गौशाला धोरीमना बाड़मेर से बहुत बहुत धन्यवाद। सीताराम जी स्वामी, मगाराम जी पोटलिया, शाश्वत रामदयाल जी मोट पुनिया, बालूराम जी, राकेश जी गुड़ा और मेष बडेर अडेल और मैं सभी भाइयां ने बहुत बहुत धन्यवाद। लाभूराम जी गोदारा, बॉम्बे सेल, दिल्ली दरवाजा नागौर, बहुत अच्छा इनका सेल जो 16 साल से आज नागौर में है, प्रसिद्ध सेल, बॉम्बे सेल नागौर दिल्ली दरवाजा। लाभूराम जी बहुत बहुत धन्यवाद। जीवाराम जी सोलंकी, तुलसीराम जी जाट, ओम जी गोदारा, एचआर जी चौधरी, पद्म किशोर जी, हरसुख जी अमर हो जाओ, धन्यवाद। महेश जी बठेर अडेल, राम राम जी। रामलाल जी बहुत बहुत धन्यवाद। दावा से धर्मंत जी प्रजापत साहब, शाश्वत रामदयाल जी मोट भाया, चूंदड़ी रा चटका दीनी चार, पुराणी पड़गी चूंदड़ी, बिल्कुल सा। नेमाराम जी चौधरी, thanks Harsukh. Nemaram Kasniya टीचर, बहुत बहुत धन्यवाद नेमाराम जी चौधरी। अभिषेक और सबको राम राम। मगाराम जी पोटलिया, बनवारी लाल जी खावा रामनगर, राजेंद्र कुमार जी शर्मा, बहुत बहुत धन्यवाद। दुर्गाराम जी SPRL, भाई साहब आपका नाम पूरा लिखे हिंदी के अंदर, मेरे को समझ में नहीं आ रहा है। आपको बहुत बहुत धन्यवाद, आपको भी। महेश जी बटेर, मगाराम जी पोटलिया, रामस्वरूप जी चौधरी, सनवाल जी जाखड़, किशन सिंह जी चौहान साहब राम राम, मनोज जी प्रजापत, सीपी जी चौधरी अजाना, डीएस भाई जाट, बहुत बहुत धन्यवाद आपका भाई साहब, डीएस भाई बहुत बहुत धन्यवाद। मेघाराम जी बेनीवाल, भागाराम जी, दुर्गाराम जी, बेबी जी काला, रामलाल जी, सीआर बोबिया साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। और बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयों ने जो सत्संग का रसपान किया था आपके बीच अमर कथा अमरनाथ तीर्थ के बारे में। कन्हैयालाल जी बहुत बहुत धन्यवाद। अशोक जी आपको बहुत ही अच्छा कथा सुनाई आपने आज, बहुत बहुत धन्यवाद कन्हैयालाल जी। धन्नाराम जी, शंकर लाल जी, ओम प्रकाश जी सियोटा प्रजापति राम राम, ओम प्रकाश जी जोशी जय हो सा, बहुत बहुत धन्यवाद। मेरे पेड प्लेयर ओम जी जोशी, रामस्वरूप जी चौधरी, बगाना राम जी राम राम, मागार जी पटेल, शाश्वत रामदयाल जी मोट। आप ध्यान लगा के सुनना, थोड़ा कमेंट पढ़ लेता हूँ। लास्ट के अंदर वो राम वाम, राम वाम वाला भजन सुनाऊंगा आपको, राम राम वाला भजन लास्ट के अंदर सुनाऊंगा आपको। कमेंट पढ़ लेता हूँ थोड़ा। राजेंद्र जी सारण, किशन जी भाई साहब आपको बहुत बहुत बधाई हो। बिल्कुल साहब, महिपाल जी जानी साहब, महादेव जी का आशीर्वाद सदा बना रहे आप पर, बहुत बहुत धन्यवाद। दुर्गा राम जी, राजेंद्र जी सारण, डूंगरराम जी प्रजापत अमर कथा के लिए कोटि कोटि प्रणाम करता हूँ। डूंगरराम प्रजापत ख्वासपुरा जोधपुर, बहुत बहुत धन्यवाद। उमेश जी जोधपुर, सुखराम जी कमेडिया, शिवलाल जी देवासी, बनवारी लाल जी, जेठू जी दादीच, दादीच साहब राम राम, अमर हो जाओ। राजेंद्र जी सारण, भंवरा जी बोबिया, हरिराम जी चोटिया, राम राम, बहुत अच्छा कथा सुनाई, बहुत बहुत धन्यवाद। दुर्गा राम जी, घनश्याम जी मेघवाल साहब, आज तो काको अमर कथा जोर की सुनाई, धन्यवाद। भगाना राम जी राम राम, हरिराम जी खिचड़, बहुत बहुत धन्यवाद खिचड़ साहब। राजेंद्र जी सारण, पूरा राम जी लुखा गंगासरा से, बहुत बहुत धन्यवाद पूरा राम जी आपका। मगाराम जी पोटलिया बाड़मेर, खाना खा लो, खाना जीमो साहब, भगवान थाने घणो देवे। बुधा राम जी देवासी अरबा हाल मुंबई, आज सोमवार के अमृत वर्षा, हर हर महादेव। बिल्कुल साहब, विष्णु जी गोदारा बाड़मेर से, हरेंद्र जी जाखड़, आप हर हर महादेव, ओम नमः शिवाय, आपकी मनोकामना जरूर पूर्ण करे। भंवरू जी बोबिया, एलआर जी सिंह जी हुडिया, शिवलाल जी देवासी, पन्नाराम जी साहू, आरएलपी, रामेश्वर जी गरवा, रामराज जी जाट, प्रकाश जी माली, डूंगरराम जी खारी कर्मसोता से, दुर्गाराम जी बहुत बहुत धन्यवाद। दुर्गाराम सारण खारी से बहुत बहुत धन्यवाद दुर्गाराम भाई। और मामा जी का क्या हाल है, पोकर मामा का सुनाना तो जरा। गजेंद्र जी सियाग, सीआर जी, रामेश जी टाक, ओम प्रकाश जी राम राम, सुरेश जी सारण आरएलपी से बहुत बहुत धन्यवाद आपका। राम जी राम संता, भंवर जी बोबिया साहब, गोवर्धन जी रूपाराम, भुवाल परिवार को बहुत बहुत धन्यवाद। राम निवासी भुवाल साहब आपको बहुत बहुत धन्यवाद। टीआर जी, रामेश जी सणचा, राजेंद्र जी सारण, परसाराम जी खिलेरी मतोड़ा से बहुत बहुत धन्यवाद परसाराम जी आपका। मेघाराम जी बेनीवाल, सोनराम जी बहुत बहुत धन्यवाद। कौशल्या जी राम राम आपको, कौशल्या जी। शाश्वत रामदयाल जी मोट आपको भी बहुत बहुत धन्यवाद। मुरलीधर जी शर्मा बहुत बहुत धन्यवाद। तुलसीराम जी खाती, रामस्वरूप जी चौधरी, रामलाल जी गंगा से दावा से बहुत बहुत धन्यवाद। पोकर जी सारण, बेबी जी काला साहब अमर हो जाओ, बेबी जी आप भी अमर हो जाओ, धन्यवाद। आप नर्सिंग कर्मी बहुत बहुत धन्यवाद नर्सिंग स्टाफ को मेरा, जो कोरोना महाबीमारी के चलते आप इतनी सेवा दे रही हो। बेबी जी काला आपको बहुत बहुत धन्यवाद। पप्पा राम जी जाट, हनुमान जी जाट, श्री राम जी बिश्नोई और हमेशा कंठों पर सरस्वती, बिल्कुल जेठू जी दादी साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका दादी साहब, आप इतना प्रेम देते हो, व्हाट्सएप पर भी जुड़े हो। और राजेंद्र जी सारण टॉप फैन, बहुत बहुत धन्यवाद। झालाराम जी प्रजापत, बुद्धाराम जी देवासी साहब, ओम नमः शिवाय, दुर्गाराम जी, भंवरराम जी, पप्पूराम जी जाट, मगाराम जी बाड़मेर, धर्माराम जी सियोल, बनवारी लाल जी, हसुख जी भोजन करो करो साहब, बहुत बहुत धन्यवाद आपको। रावताराम जी, छोटू राम जी चोटिया, शिंभूराम जी खालिया, हर हर महादेव, मुकेश जी बिश्नोई, राम राम, बहुत अच्छा। और तुलसीराम जी जाट, प्रेम जी सुतार, राजेंद्र जी सारण, सीपी चौधरी अजाना, नरपत जी सुतार, भंवराराम जी, गोविंद सिंह जी राठौड़ साहब, बहुत बहुत धन्यवाद आपको। लीलम्मा राम जी खान जी, लीलम खान जी, बहुत बहुत धन्यवाद आपका, प्रेम और आशीर्वाद हर समय बना रहे, बिल्कुल सा। सुरेश जी परिवार, प्रमोद जी गोदरा, बहुत बहुत धन्यवाद। नेमाराम जी चोइल, अमर हो जाओ, हरसुख जी धन्यवाद। भगवानाराम जी कुमावत, अमर हो जाओ। रामस्वरूप जी चौधरी, बालू राम जी जाट, सूरत से राम राम। हनुमान जी बेनीवाल पीलवा से बहुत बहुत धन्यवाद। मनोज सिंह जी राजपुरोहित, मनोज सिंह जी उदयपुर से बोल रहा हूँ, धन्यवाद। संपतलाल जी बहुत बहुत धन्यवाद। सुखिया जी चौधरी राम राम। चंदाराम जी प्रजापत साहब राम राम। बालाराम जी जाट राम राम सा। और महेश जी बटेर काकू जी जय श्री राम, हमेशा प्रेम बनाए रहे बिल्कुल। नेमाराम जी राजस्थान, नृपत जी कुमार जी अमर हो जाओ हरसुख जी बिल्कुल। गोविंद राम जी कड़वासरा साहब, रामेश्वर जी, प्रकाश जी सियाग, टीकम जी भाटी, प्रकाश जी सियाग, बहुत बहुत धन्यवाद सियाग साहब। रमेश जी कसवा साहब, बहुत बहुत धन्यवाद। ओपी जी खुड़कुड़िया साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका ओपी जी खुड़कुड़िया साहब। मुरलीनाथ जी सिद्ध, बहुत बहुत धन्यवाद। डीएस जाट, जय हो जय हो। पिंकी पिंकी साहब राम राम। शिवलाल जी जाट साहब, बहुत बहुत धन्यवाद शिवलाल जी राम राम। गंगाराम जी पटेल, घुमानाराम जी बटाडू, भोजाराम जी बेरड ओसीएस से, एमएस जी जाजरा साहब, बहुत बहुत धन्यवाद। बुद्धाराम जी देवासी, गोस्वामी तुलसीदास जी की जय हो, बिल्कुल सा। शैतान जी भाई जी, बहुत बहुत धन्यवाद शैतान भाई जी। रंगाराम जी सिंह जी रावत साहब, पेलाद जी मुदर, मगाराम जी बेनीवाल साहब, बहुत बहुत धन्यवाद। जय खेतेश्वर दाता की, बिल्कुल साहब। अमर सिंह जी भोजन करो आओ साहब, बहुत बहुत। मेघाराम जी करो, भगवान घणो देवे। रामेश्वर लाल जी, सतु सिंह जी चौहान और प्रेम जी सुतार, चूरू जिला। मेरे भाई बहन माता पिता कोई भी है, हरसुख जी ने मिलना जाना है। बिल्कुल सा पोकर राम जी, आप नागौर की पावन धरता, मेरे घर पर स्वागत है पोकर राम जी। चूरू जिला जो मेरे भाई बहन माता पिता कोई भी है, हरसुख जी मिलने जाना। बिल्कुल साहब, जरूर मिलो पोकर राम जी। नागौर के पास हरीमा गांव है। महेश जी बटेर, आशु सिंह जी राजपुरोहित साहब, उजान राम जी रोहिल, रावता राम जी, सिमरत राम जी, मंगल सिंह जी राम राम, मोहनी देवी जी राम राम, अनिल जी बागरी, मुकेश जी बिश्नोई, शंकराराम जी बिश्नोई, सोडा राम जी जानी, दुर्गा राम जी बहुत बहुत धन्यवाद, जसराज जी और जाट, दुर्गाश जी राम राम, पन्ना राम जी साहू आरएलपी, नाथाराम जी आप पर भगवान आशीर्वाद बना रहे बिल्कुल। आशिक जी रामेश राम राम, जिया राम जी सारण, लादू राम जी माथरा साहब, डीके सिनवादिया, मुकेश जी कसवा, साउंडपुरा, मुकेश राम राम, बाबू जी देवासी, राहुल गांधी यूथ ब्रिगेड जिला अध्यक्ष बाबू देवासी, बहुत बहुत धन्यवाद बाबू जी आपका। जोधाराम जी सुतार, भूराराम जी सिंवर, शाश्वत रामदयाल जी मोट, आपसे मिलने के बाद बहुत खुशी हुई। बिल्कुल सर रामदयाल जी, आप मिल चुके हो मेरे से, बहुत बहुत धन्यवाद। सुखराम जी बिजारणिया जाट, सुरेश जी पुरी जी राम राम, गजेंद्र जी जहांगीर, कपिल देव जी जाखड़, रामराज जी जाट, बाना परिवार की तरफ से बधाई। मुंदड़ा निवासी मुंदड़ा से बहुत बहुत धन्यवाद। राम नारायण जी कुकणा साहब, मुड़ाराम जी मांझू, तेज प्रकाश जी मालगांव, ललिता जी प्रजापति जी, नानक राम जी गोदारा, आरएलपी बनवारी लाल जी, भगवाना राम जी गहलोत, अमर हो जाओ सा, चेन्नई से देख रहे हैं, तेज सिंह जी राजगुरु, रेखा राम जी गोयल, मग्गा राम जी राम राम, शैतान राम कुमार जी प्रजापति, ओपी जी घुड़कुड़िया, महमूद खान जी, बहुत बहुत धन्यवाद महमूद खान जी, प्रकाश गोदारा, राम राम प्रकाश जी, नेमा राम जी पटेल, जय हो महादेव, हरसुख भाई धन्यवाद, राजेंद्र जी सारण, मुकेश राम जी गोदारा साहब, बहुत बहुत धन्यवाद, तेज सिंह जी राजगुरु, जय खेतेश्वर दाता की, बिल्कुल साहब, जय गुरु खेतेश्वर भगवान की, बहुत बहुत धन्यवाद, लालाराम जी बेनीवाल और पद्माराम जी टाक, भोम सिंह जी राठौड़ साहब, बहुत बहुत धन्यवाद, रामेश जी बेनीवाल साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद, रामनिवास जी गहलोत साहब, राम राम, प्रेम जी मीणा साहब, राम राम, सुगनाराम जी चौधरी, बहुत बहुत धन्यवाद, मग्गा राम जी, आप सभी भाइयां ने राम राम। एक बार आपको लास्ट भजन सुना देता हूं। ए आज री सत्संग आपां भेळी करी ले भाईड़ा राम नाम रे। म्हारे चावता रा मानीजो जवान, सभी भायां ने राम राम रे। ए कुओ रे होवे तोई लांघी लेवां भाईड़ा राम राम रे। ओ तो समंदर लांघियो नी जा, सभी भायां ने राम राम रे। ए कागती वे तोई बांची लेवां भाईड़ा राम राम रे। ए तो करम बांच्यो नहीं जा, सभी भायां ने राम राम रे। राम जी मिलावे आपां पाछा मिलां रे भाईड़ा राम राम रे। ओ तो मिलणो सांवरिये रे हाँ, परी सबां ने राम राम रे। ए भगत रूपा जी री वीनती ओ भाईड़ा राम राम रे। म्हारे साधुड़ा रो अमरापुर में बास, सगळा ने राम राम रे। आज री सत्संग आपां भेळी करी रे भाईड़ा राम राम रे। म्हारी बोली रा चाली रा करजो मान, सगळा ने राम राम रे। परी सबां ने राम राम रे। प्रकाश जी पूनिया इंदौर से, बहुत बहुत धन्यवाद प्रकाश जी, मेरे मित्र पूनिया साहब, बहुत बहुत धन्यवाद। पूनिया फिल्म स्टूडियो नागौर, छेलू सिंह जी, जगदीश जी बिश्नोई साहब, बहुत बहुत धन्यवाद। नेम सिंह जी, कैलाश जी वर्मा साहब, तुलसीराम जी जाट, जगदीश जी बिश्नोई, हेंग भायां ने राम राम, खेताराम जी, लाभू राम जी, रियला राम जी जाट जी राम राम, मग्गा राम जी, चिमना राम जी गोदारा, मुकेश जी गहलोत, सभी भायां ने राम राम। बेनीवाल बख्ता राम जी, बहुत बहुत धन्यवाद बख्ता राम जी बेनीवाल साहब आपका। और रामलाल जी मुंडेल साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका भी। गणपत राम जी परमेश्वर जी, रूपा राम जी धायल जाट, बहुत बहुत धन्यवाद आपका। नानक राम जी गोदारा, बहुत बहुत धन्यवाद। धांगल राम जी चौधरी, अनिल जी सैन, बरस बरस म्हारा इंद्र राजा थे बरस्या म्हारो काज सरे। ये और मैं सभी भक्तां को बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा कि आप आज 1800 से ज़्यादा ये लाइव सुन रहे थे। ये आप भाइयों का प्रेम है और भगवान की कृपा ऐसे ही बनाई रखें, आपका यूं ही प्रेम मिलता रहे। जो इतना आप प्रेम दे रहे हो, और भगवान की कृपा हूँ आज अमर कथा जो 850 से पार आपने सुनी, लाइव देख रहे थे, बहुत बहुत धन्यवाद। रिकॉर्ड तोड़ दिया आपने आज भी। चुतराराम जी जाखड़ साहब, ढंगाराम जी, बहुत बहुत धन्यवाद। अनिल जी सेन साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद है। राम राम साहब, मंगल सिंह जी राठौड़ इंदा, मेरे बड़े भाई साहब अनिल जी सेन, महेंद्र जी चौहान, नारायण जी सुतार, हीराराम जी, प्रकाश जी गोदारा और राजेंद्र जी सारण, बहुत बहुत धन्यवाद। चंदाराम जी, बहुत बहुत धन्यवाद। मूलाराम जी, बहुत बहुत धन्यवाद। लादूदास जी रांकावत साहब, बहुत बहुत धन्यवाद। मेहराम जी गोदारा साहब, श्रवण जी डूडी उटाम्बर से हर हर महादेव। श्रवण जी चौधरी साहब, बहुत बहुत धन्यवाद। गणपत राम जी, आपका भी बहुत बहुत धन्यवाद। पूनमचंद जी, बहुत बहुत धन्यवाद। आपका नंबर भेजो भानु, नंबर मेरा है 8094364955 साहब। शंभूर सिंह जी, बनवारी लाल जी खावा रामनगर, सुरेश कुमार जी गोदारा और मामा पोकर मामा को सबको राम राम देना दुर्गा राम भाई। शंभू राम जी भजन गायक रणवीर सिंह जी राठौड़ साहब, बहुत बहुत धन्यवाद। और आओ अखाड़ा जी में हरसुख जी, बहुत बहुत धन्यवाद। तेज सिंह जी राजगुरु साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद, टॉप फैन। और भगवान आपने अन्न धन घणो देवे, खाणो घणो देवे सा। और जाट चंदन सिंह जी सिंवार मेष, मेरे पापा गणेश जी बटेर को राम राम। बिल्कुल सा गणेश जी, आपको राम राम। सदैव जी चांगल, छोटू राम जी, बहुत बहुत धन्यवाद। भूरा राम जी, भागीरथ जी बिश्नोई साहब राम राम, जगदीश जी गोदारा, हैंग भगतां ने राम राम, थानाराम जी जाखड़ हथुंडी से बहुत बहुत धन्यवाद। अब मैं सभी भाइयों से विदा ले रहा हूँ, बहुत बहुत धन्यवाद। आपका यूं ही आशीर्वाद प्रेम बना रहे। जय हिंद, जय भारत, जय राजस्थान। बहुत बहुत धन्यवाद, आप सभी भाई जुड़िया हमारे साथ और सत्संग सुनी, आपका बहुत बहुत धन्यवाद। राम राम साहब। करण सिंह जी राठौड़ साहब राम राम।